क्या बेरे तू यहाँ का आयल बड़े? तोर फिल्म के हीरो बने आयल बानी। ऑल इंडिया एंटरटेनमेंट यह भैया कोनो कंपनी नहीं खाए, निकाल। ऐसे कैसे भैया? बाहर बोर्ड लगल बा, अंदर ऑडिशन चल रहा बा। का बोला तारा भाई? हम भी ऑडिशन खातिर आयल बानी। हर डायलॉग में पंच होखेला, कौनो भी कैरेक्टर दा स्क्रीन फाड़ के रख दे। तू ही हमरा के मरले रहले ना? हम कब मरले रही तोहरा? तू तो अभी जिंदा बाड़े। चिचा कहानी मत सुनावा चिचा। अब हमरा दिमाग में भी दिमाग बा। अब हम बानी उस्ताद डबल स्मार्ट शंकर। ये बाहर ना जाके चाहिए, बंद करा एकरा। हमरा के बंद कर दे। हम तोरा बैगन के भरता बनाए। ऑडिशन देवे? लेके दिखाओ दिखाओ दिखाओ। बज गई ना बाजा। बता तोरा के पैसा देले रहे? बता दे ओकर नाम कहा। छोड़ छोड़। चल चल। मामा मामा, पुलिस मामा, पुलिस मामा। छल नहीं कर दे तोरा के। शंकर, हमसे पंगा ना ला। हमार सामना करे खातिर जिगर चाहिए, जिगर चाहिए, जिगर। हम जेल से फरार होके बाहर बिरयानी खाए नहीं खियाइल बानी, नहीं खियाइल बानी। खेल खत्म करे आइल बानी, खत्म करे आइल बानी।
आखिरी वार्निंग दे रहल बानी तू सबके, हमार पीछा मत करा तू लोग। शंकर, तू बच ना सकेला। शराफत से सरेंडर हो जा। हमार बात माना शंकर। मामा मामा ज्ञान मत दे यार। तू ना हमरा के का करे के बा, कैसे करे के बा हमके पता बा। अपन चलाकी अपना पास ही रखिया। मामा बेकार में दिमाग के दही मत कर। तू लोग के अपन अपन फैमिली हा। चुपचाप अपना घर खातिर निकला और अपन बीवी के आंचल में छुप जा। हमरा से खेले के कोशिश मत करा। ना खुद चैन से बैठब, ना तू लोग के बैठे दे। रुका रुका। शंकर शंकर रुका। शंकर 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 रुक जा। हथकड़ी पहनावा एक खराक के जा। यूनिफॉर्म के इज्जत करेली खातिर हाथ पैर कम चलाईनी, लेकिन अब ना। यूनिफॉर्म ना इज्जत ना दिमाग खराब हो गई। Hold your fire. This is Arun, CBI. CBI? सरी रहुए बानी का? Yes, Mr. Dharam. Task Force CBI North Zone. यहाँ काहे आइल बड़ा? सर एजा कोनो क्रिमिनल बा, ऐसा नो इन्फॉर्मेशन मिलल बा। Who give you the information? सर कोनो गुमनाम कॉल रहा है सर। कितना बार यह बकवास सुनाई तो ये कोनो सीबीआई बीबीआई नहीं थे, ये हरामी के गोली मारा। उस साला सबके मार हलवा छोड़ा मत करो। हेलो सर, अरुण इज बैक। ना हमरा विश्वास नहीं खे। ना कबो कहला हम शंकर बानी, कबो कहला हम अरुण बानी। नो सर, शंकर नहीं खे, ही इज कंप्लीटली बैक। अब यू का कर रहल बा? सर, ही इज इन एक्शन नाउ। व्यास व्यास
सबके एक एक करके मार डाल बा ओकरा छोड़ो मत। पकड़ा क्या कर रहल बड़ा छोड़ो सारा। हमरा मारा मत हमरा इंजेक्शन ना चाहिए हम नाम बताओ तनी हमरा इंजेक्शन ना चाहिए सारा इंजेक्शन लगाओ डू इट अरुण ऐसे मत कर हम सारा इन्फॉर्मेशन दे देनी सर हम सब कुछ बताओ तनी अरे वो बताए खातिर तैयार हो गए बना हाँ सर हम रघुआ के पूरा तो इन्फॉर्मेशन बोला, दे सर ओकर जरूरत नहीं के सारा डू इट अरे ना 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 प्लीज हम सब कुछ गाइस हम एकरा 48 घंटा खातिर बेहोश रखे चाहत बानी एकरा फिर से होश आए त इंजेक्शन दे यहां अरे एकरा बेहोश कर देला तू अभी इंफॉर्मेशन कैसे दी तू शंकर बड़ा कि अरुण बड़ा सर दिस इज अरुण योर मोस्ट ट्रस्टेड लेफ्टिनेंट 2.5 बेटा बैच मेमोरी ट्रांसफर हो गइल बा एंड दैट इंक्लूड केस डिटेल्स काशी विश्वनाथ के मर्डर के पीछे के बा हम जान गइल बानी के बा इट्स मिस्टर राममूर्ति सर राममूर्ति यस सर दिस डीसीपी धर्म हियर इज मिस्टर राममूर्ति's पेट इहे के जरिए राममूर्ति प्लान के एग्जीक्यूट कर ले रहे ही इज केयरफुली क्रिएटेड चेन ऑफ पीपल एंड शंकर इज द लास्ट लिंक शंकर के मारे की कोशिश करके वो चेन के ब्रेक कैला सर शंकर से होकर कोनो पर्सनल दुश्मनी ना रहे ही डजंट नो अबाउट बैकग्राउंड गेम ही इज जस्ट लाइक पेड अ कॉन्ट्रैक्ट किलर द रियल कल्प्रेट हियर इज राममूर्ति और हमने ओकरा पकड़ब सीएम के मामा बाऊ इतना आसान नहीं खे सीएम अपन बेटा के नामकरण खातिर पूरे परिवार के साथ वाराणसी गइल बाड़े राममूर्ति भी वही चेबा वी कैन इजिली कैच हिम देयर आई हैव अ सॉलिड प्लान सर ट्रस्ट मी ऑन दिस वन फिर से शंकर तो ना आई ना ना आई सर पक्का का ताड़ू यस सर